आज सार्ध पंचशतमानोत्सव आमगेला तुम्ही तर आमगेला एक प्राऊड मोमेंट म्हळ्यार आमगेले प्रधानमंत्री ते आशिल्ले नरेंद्र मोदीजी येऊन गेले. आमगेल ಒಟ್ಟು बांधव हांगा आमगेल डिवोटीस मठा डिवोटीस ಒಟ್ಟು आई जमील असाचे खंयच्यान येयले तुम्ही? आम्ही बैंदूर तालुಕು उडुपी डिस्ट्रिक्ट नायकिनकट्टे गावचे लक्ष्मी व्यंकटरमण टेंपल असतो आम्ही आयिल्ल्यासाठी आम्ही एक 2-3 बस लोक आयिल्ली ती मोदीजी स्पीच ऐकलं कशी दिसलं तुमका? स्पीच ऐकणी आणि आमगेले स्वामीला स्पीच ऐकणी आमगेले स्वामीक आम्ही हांगा सुकून नमस्कार घालताची इतलोड कार्यक्रम करची तितलं सुलभ कार्यक्रम नाही आमगेले 10-100 2000 हात ಒಟ್ಟು धावून केलेलं काम असणं हे ओढ साधन हे तंतू कसं झालं म्हणले रे आमगेले स्वामीनं इतली व्यवस्था केले आणि मोदी बद्दल उरलेलं असणं त्या पूरा आमका गोतना देतील विषय आज कळलं आमका म्हळे मोदी आमगेले समाजा ಒಟ್ಟು आमगेले मठ ಒಟ್ಟು कितली तच्ची धावून घेतला आणि स्वामीन जालें की पूरा मठाचे की पूरा लोकांक खंयचे भेद नाशे त्यांनी कितले आम्ही आमकां इन्वॉल्व करता केला म्हणचे आज आमगेले स्पीच आणि दोगा लोकांक स्पीच अर्थ देता असं अनेक कण म्हळ्यार आमगेले GSB समाजाचे आमगेले समाजाचे व्हड भाग्य म्हणून हांव सांगता कल म्हळ्यार असल कार्यक्रम चलचे उण आणि 550 कोटी म्हणून येवजिल्ले 6 कोटी लगे वसून घेऊन आज इतलोड कार्यक्रम करून घेऊन सगळे हंत तितले हत्रचे रामालय मूर्ती प्रतिष्ठापने दिवस आज आयचे दिवस त्या पळोवचेक ह्या कार्यक्रम पळोवचेक मोदी आमकां पळोवचेक ह्या भाग्य दिल्लें असल्यार ताका संबंध पडले कमिटीचे आणि आमगेले स्वामीला अनुग्रह म्हणून सांगता भाಳ खुशी जाल्या ताजगोसर आमगेले नायकिनकट्टे आमगे आयिल्ले पूरा जन पर जावन हांव तुमकां फस्ट थँक्स सांगून हांगाचे ताका संबंध पडले समितीचे की पूरा लोक आमगेले इदू भाग्य म्हण केती आमगे समाजाचे ओढ भाग्य आज आमगेले पूरा पुण्य दिवस म्हणून सांगता हांव तितली खुशी जाला. खंयची गावच्यान येयले तुम्ही? आम्ही बेंगलोर वचून आयिल्ले. आईचे ओटू मोदीजी स्पीच आणि आईचे कार्यक्रम ओटू पळयले कसं दिसलं तुमका? सुपर स्वामीन उलयलेलें ताका मोदीन उलयलेलें आणि फंक्शन वॉज व्हेरी ग्रँड खंयचे तोंदर नाशे हे नाशे आम्ही लेखला पशी चेंज जालें. आणि मोदीजीन राम प्रतिमात अनवेलिंग केले त्याच्यानंतर हांगा देवा पाय पडले त्यांनी वीर विठ्ठल देवा बदला उलयले ते ಒಟ್ಟು तुमकां कसं दिसलें तांगेलें ते कसं अटॅचमेंट तांगेलें मठा बदला उलयलें ಮೋದಿ ಆಮೇಲೆ ಸನಾತನ ಧರ್ಮ ಅಂತ ಜಲ್ಲಲ್ ನಿಮಿತ್ತ ತಾನು ಇತ್ತು ಸಕಡೆ ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ದಿಲ್ಲ ಒಲ್ಲೆಲ್ ಕಂಚ್ ಕೊನೆ ಜಲ್ಲರಿ तशें हें करनाशिल्लें ताका देवायल वरी मोगनी आशिल्ले निमित्त परंपरेचे तांचर आमेले हिंदू परंपरेत पुरा विषय ताका गोत्त आशिल्ले निमित्त ताणें तेन्ना म्हण केलें स्वाम्यान अक्षत घालतना वरी कच्चे बगून घेवन हें केलें रामा कितले चंद कोण पांय पडलो त्या सकड आमगेले ताज निमित्त त्या प्रधानी लेवला गेले तो तितलो हंबल आसपळा इट इज अवर लक